झूलेलाल, नमस्ते। एमडीएस यूनिवर्सिटी ऐं कोटा यूनिवर्सिटी जो 9th पेपर, जिन में किताब रखियल आहे सिंधी नावेल जो विकास, जिन जा लेखक आहिनि डॉक्टर हासू दादनानी जी। उन किताब जो 11हों चैप्टर सिंधी नावेल में नवां लाड़ा ऐं मौजूअ उपन्यास में आयल बदलाव ई नवां लाड़ा आहिनि, जेके टाइम टू टाइम उपन्यासनि में बदलाव थींदा रहिया आहिनि। सिंधी उपन्यास में नवां लाड़ा। मुंशी प्रेमचंद जी चवनि था, मां उपन्यास खे इंसानी चरित्र जो सिर्फ़ चित्र सम्झां थो। मानव चरित्र ते रोशनी विझण ई उपन्यास जो मूल तत्व आहे। मुंशी प्रेमचंद जी चया आहिनि उपन्यास जे बारे में। उपन्यास खे अंग्रेज़ी में नावेल चइबो आहे। नवल जो अर्थ आहे नओं, यानी पुराणियूं ख्यातियुनि खे छॾे नयो रूप धारण करणु, जंहिं में इंसान जा वीचार, मसइला, नयूं भावनाऊं, नयूं दलीलूं, सभु नयो। उपन्यास जो लफ़्ज़ी अर्थ आहे उप यानी नज़दीक, न्यास मानी रखणु यानी साम्हूं रखणु। उपन्यास जे मार्फत लेखक पंहिंजा ज़हनी वीचार, भावनाऊं, पंहिंजा राया पाठकनि जे अॻियां परोसे थो। उपन्यास जो मसालो यानी उपन्यास जो विषय बि हिकु मशहूरु शेफ जे ठहियल खाधे वांगुरु आहे, जंहिंजो ज़ाइको खाइण वारनि खे पतो पवंदो आहे सुठो स्वादिष्ट आहे या न। उपन्यास में लफ़्ज़नि जे ज़रिए पाठकनि जे दिलि ते असरु करे सघे थो। उपन्यास में कल्पना जो मुख्य स्थान हो, पर धीरे धीरे उन में यथार्थ खे अहमियत ॾियण में अचणु लॻी। पहिरीं उपन्यास में कल्पना जो मुख्य स्थान हो, पर धीरे धीरे यथार्थ अचणु लॻी हो। विद्वाननि जा राया उपन्यास बाबति। डॉक्टर श्याम सुंदर दास चवनि था, उपन्यास मनुष्य जी हक़ीक़ी जीवन जी ख़याली कथा आहे। हक़ीक़ी जीवन जी ख़याली कथा आहे। श्री भगवती शरण उपाध्याय चवनि था, साहित्य जे ॿियनि अंगनि वांगुरु उपन्यास खे जीवन जो दर्पण या आईनो मञे थो। उपन्यास जो इंसानी ज़िंदगीअ में गहरो संबंध आहे। इन्हीअ करे इहो चवणु ग़लति न आहे त उपन्यास ज़िंदगीअ जी व्याख्या आहे। उपन्यास जा क़िस्म: ॿाहिरमुखी उपन्यास, अंतर्मुखी उपन्यास, गाॾड़ उपन्यास। अलॻि अलॻि विद्वाननि पंहिंजे परिभाषा नावेल या उपन्यास जे बारे में ॾिनी आहे। पंहिंजी लफ़्ज़ी माना: उपन्यास हिकु हक़ीक़ी कहाणी या इंसान जे जीवन जे आसपास थियण वारी घटना आहे, जंहिं में लेखक पंहिंजे नज़रिए सां सभु कुझु बदिलाव करे किरदारनि सहित सम्झ में अचण व मज़ेदार भाषा में पिरोए करे पाठकनि जे साम्हूं पेश करे थो। ज़रूरी न आहे त हू हिकु घर जी ॻाल्हि पेश करे। समाज जो दाइरो ॾाढो वसीउ आहे। उन में कंहिं बि विषय खे खणी नावेल लिखी सघिजे थो। लेखक जो मन आसमान, समुंड जी गहराइयुनि व उॾामंदड़ पखियुनि जे परनि खां वधीक शक्तिशाली आहे। उपन्यास जी दर्सी किताब पढ़ण सां ज़ाहिर आहे त अवाइली दौर में नावेल लिखण जी शुरूआत तर्जुमनि सां थी। रासीलास डॉक्टर जॉनसन जो लिखियल अंग्रेज़ी नावेल, जंहिंजो तर्जुमो सिंधीअ में 1871 ईस्वीअ में साधू नवलराय ऐं उदाराम थावरदास कयो। सिंधी साहित्य में असुलूको नावेल लिखण जो शर्फ़ मिर्ज़ा कलीच बैच खे आहे। दिलाराम 1888 ईस्वी। नावेल जे तत्व जे अनुसार कहाणी नावेल में कहाणी या किस्सो हूंदो आहे। दिलाराम कहाणी में हिन नावेल जी कहाणी में ॿ बादशाह जेके मिस्र ऐं बगदाद जा आहिनि,
जिन घणी दुआउनि खां पोइ औलाद पाती, जिन में हिक खे पुटु हिक खे न्याणी ॼाई, जिन पंहिंजी होशियारी समझदारी सां इंसाफ़ पसंदि नेकी पसंदि जे गुणनि सां पंहिंजो नालो कमायो। ज़ीनत 1890 ईस्वी। नावेल मुसलमान कुटुंब जी कहाणी खे आधार ठाहे नावेल लिखियो वियो आहे। काल्पनिक तिलस्म, लालचंद अमर ॾिनोमल, चौथ जो चंड, सीरत निगारी व कथा वस्तु खे ध्यान में रखे ही लिखियो वियो आहे। हिन में हम जिन्स दोस्तनि जे सचे प्रेम जो वर्णन कयो वियो आहे। चौथ जे चंड में ॿियनि ॿोलियुनि जे उपन्यास खे सिंधीअ में तर्जुमो करे अन्य साहित्य में छा लिखियो वियो आहे उन सां रूबरू करायो। फिर आयो तरक़ी पसंद उपन्यास, उन विच में कोन लिखिया विया। सामाजिक आदर्शी गांधीवाद जो दौर हो। सामाजिक मसइला, ॾेती लेती, मितव्यता, स्त्री शिक्षा, जीअरे ते जीअरी शादी आदि नावेल लिखिया विया। नैतिक शिक्षा उपदेशात्मक नावेल जो तर्जुमो सुठे मक़सद वारा नावेल ट्रांसलेट कया विया। नावेल जे दौर खे हेठि रीति विरायो सघूं था। पहिरियों आहे तर्जुमनि जो दौर। नावेल या उपन्यास जो विकास तर्जुमनि सां मञियो वियो आहे। 1871 में रासीदास, 1939 में पद्मा, प्रोफेसर राम पंजवाणीअ सर हॉलकैन जे अंग्रेज़ी नावेल जो तर्जुमो कयो हो। ॿियो दौर आहे असुलिका नावेल। मिर्ज़ा कलीज बेग द्वारा 1888 में दिलाराम, 1890 में ज़ीनत लिखिया। 1925 ईस्वी में डॉक्टर होतचंद गुरुबख्शाणीअ जो नूरजहां सिंधीअ में पहिरियों असुलिको तारीख़ी नावेल आहे। असुलिको लिखियल तारीख़ी नावेल आहे। टियों आहे समाजी नावेल। 1903 में लिखियल डॉक्टर लालचंद अमर ॾिनोमल द्वारा चौथ जो चंड, हम जिन्स प्रेम में बदल हीरे ऐं मोतीअ जी कहाणी आहे। अंधविश्वास ऐं परमात्मा श्री कृष्ण जो हवालो ॾेई वॾे महीने वारे चौथ जे चंड ॾिसण सां श्री कृष्ण खे मणी चोरीअ जो इल्ज़ाम लॻो हो त मोतीअ खे बि खून जो। प्रोफेसर, हीअ जेका अंधविश्वास जी कहाणी आहे, इहा चौथ जे चंड जी कहाणी हुई। प्रोफेसर बंबाणी 1942 ईस्वी में विधवा नावेल लिखियो, जंहिंमें सोना अजीत जे मरण खां पोइ वारी शादी करे थी। 1980 बाबी हिकु समाजी नावेल आहे। गोविंद मालीअ जो ज़िंदगीअ जी राह ते समाजी हालतुनि जो बयानु कयल आहे। उनखां पोइ आहे समाजवाद जे सिद्धांत ते लिखियल नावेल। आसानंद मामतोरा जो नावेल हलीमा खे बेबाक ऐं क्रांतिकारी औरत जे रूप में चिटियो वियो आहे। हिन नावेल में हलीमा जे मथां ज़मींदार ऐं उन जे पुट द्वारा थियल ग़लति कम जो ज़िक्र आहे। समाज में मर्द ऐं औरत जेका कमज़ोर वर्ग जी आहे जो रिश्तो यानी ज़ुल्म ॾेखारियो वियो आहे, जेको उन वक़्तु हिन दौर में आहे जो परिचय थो ॾिए। 1945 ईस्वी में प्रोफेसर राम पंजवाणी जो लतीफ़ा अणपढ़ियल औरत जो आहे। उन औरत या मुंहिंजे लफ़्ज़नि में हिन नावेल में औरत जी दुश्मन आहे साबित कयो वियो आहे। सलमा ज़रिए कूड़ी अफ़वाह फैलाई वई त लतीफ़ा मुठल सां गुम थी वई आहे, जंहिंजे करे हू आपघात थी करे ऐं ज़मींदारनि खे अयाश जेके पैसे जे दम ते कंहिंखे बि बर्बाद करे सघनि था, उन जी कहाणी हुई। हिन में गोविंद मालीअ जो शरम बूटी भी समाजवादी
सिंफ में रखियो वियो आहे, जंहिं में अणपढ़ियल गुमक्कड़ सिंधी खाना बदोश जो ज़िक्र कयो वियो आहे। इश्क, मोहब्बत ऐं कुदरती नज़ारनि जो बेतहाशा शानदार वर्णन कयो वियो हो नाविल नूरजा 1915 में डॉक्टर होतचंद गुरबख्शाणी जो। फिर आहे मनोवैज्ञानिक नाविल पोपटी हीरानंदाणी जो लिखियल सैलाब ज़िंदगीअ जो गंगा जो किरदारु काल्हाए करे ख़ुदि जी कहाणी पाठकनि जे अॻियां पेश कई आहे। गंगा जो पंहिंजे पेट ॼाए ॿारनि जे हथां ॿुढा आश्रम में छॾाई थी वञे, औलाद ऐं वॾनि माइटनि जे विच जो गैप हिन दौर जे हर हिकु घर में थींदड़ कहाणी थी लॻे। गोविंद माली जो प्यार जी प्यास बि हिकु मनोवैज्ञानिक नाविल आहे। साहित्य अकादमी द्वारा इनाम अता थियल आसानंद मामतोरा जो शाइर 1941 में लिखियल नाविल हिन सिंफ में शामिल आहे। मोहन कल्पना जो ज़िंदगी नाविल मनोवैज्ञानिक नाविल आहे। उनखां पोइ आहे आत्मवादी ऐं आदर्शी नाविल 1955 ईस्वी में प्रोफेसर पंजवाणीअ जो आहे न आहे। गीता में ॾिनल उपदेश कर्म करण ते ज़ोर ॾिनो वियो आहे। कर्म करो फल की इच्छा मत रखो जे सिद्धांत ते आधारित नाविल सुंदरी उत्तम चंदाणी जो किरंदड़ दीवारूं ज़ालुनि खे नौकरी करण जी प्रेरणा सां ओतप्रोत नाविल मोती प्रकाश जो अंधेरो उजालो में ज़ाल मुड़ुस गॾु कमाए हिक ॿिए खे साथ निभाइण वारा आदर्शी नाविल आहिनि। ईश्वरी शक्ति सां ओतप्रोत नाविल कैदी जेको प्रोफेसर राम पंजवाणी जो लिखियल आहे। वतन जी हुब या जलावतनीअ वारा नाविल विरहाङे जे दर्दनाक मंज़र घटना जा शिकार पंहिंजे वतन सिंध खां बिछड़ियल असां पंहिंजो दर्द नाविल तलंदर बादल कृष्ण खटवाणी जो। गोविंद माली जो पखीड़ा वलर खां विछड़िया सॼो नाविल वतन जी यादगारियुनि सां लिखियल आहे। ॾेही परॾेही थिया विरहाङे जे करे केतिरियूं ई प्यार कंदड़ दिलियुनि खे हिक ॿिए सां जुदा थियणो पियो। कौड़ो सच कैंपुनि जी ज़िंदगीअ जो पस मंज़र पेश कंदो नाविल मोहन कल्पना जो जलावतनी नाविल में विरहाङे खां पोइ ईंदड़ परेशानियुनि खे ॾेखारियो वियो आहे। माउ बि हिन सिंफ में आहे। मानसिक बीमारियुनि ते आधारित नाविल लहरुनि जी गूंज तारामीर चंदाणी आत्मिक फिलॉसफीअ वारो नाविल मीरा नंगी पचरंगी ऐं अपराधी ललकार गोविंद मालीअ जो सामाजिक उणयुनि ते आंसू जीवन साथी प्रेम विवाह ते लिखियल नाविल आहे। गुलिस्तान गलीच थी रहियो आहे जेको कश्मीर जे मसइले ते लिखियल नाविल आहे। नाविल हाणे बि पढ़िजे थो त अञा अॼु जे दौर सां ठहाको थो लॻे। नाविल जगत में इंसानी ज़िंदगीअ में ईंदड़ हर रंग खे उजागर कंदड़ नाविल लिखिया विया आहिनि। आत्मकथा जे रूप में मोतीलाल जोतवाणीअ जो मां जो ई आहियां सो ई आहियां आत्मकथा जे रूप में लिखियो वियो। आत्मकथा लिखंदड़ में गोविंद मालीअ जो नालो आहे। फ्लैशबैक टेक्निक खणी नाविल बि लिखिया विया। कहावत आहे जहाँ न पहुचे रवि वहाँ पहुचे कवि। नाविल लेखक हिन समाज में ई रहंदड़ इंसान आहिनि जिन पंहिंजी लेखनीअ में इंसान जो दर्द ॾेखारियो आहे, उन जी ख़ुशी ॾेखारी आहे। हिन संसार में नाविल जी दुनिया खे इंद्रधनुषी नालो बि ॾेई सघिजे थो। जय झूलेलाल, नमस्ते।